राम राम है बेटा, राम राम। मैं थने एक बुढ़ापे की कथा सुनाऊं। कोई बेटा, पोता, भाई, बंधु नाराज ना होइयो। अर मैं तो लिखेड़ी देख के अर थाने बताऊं, ए बुढ़ापे की कथा है, अर कोई भाई नाराजगी ना मानियो। तो चार बेटा, एक बूढ़ियो बूढ़लिया। बूढ़ियो बूढ़लिया, तो वो बूढ़ियो जीवतो जिते तो भाई बा अच्छी तरिया सेवा करता, रोटी पानी सावळ झलांता, सावळ खांती। बूढ़िये की उम्र पूरी होगी, बूढ़ियो तो विश्रामीज गयो। विश्रामीज गयो जन बा मोटड़े बेटे कानी रेंती। मोटड़े बेटे कानी रेंती जन आपकी कई दिन हो गया, जद बण देख्यो, देख तू, बे तो सारी मौज मारे, मन्ने ही खेचल खानी पड़े के। जीवे ती डेंटी ने काढूं तो रांद कटे। तो के बेटा, मेरो टेम हो गयो, मने पानी तातो घाल दे, जको मैं नहा ल्यूं के, अर मैं मिंदर में जाऊंगी, अर मेरो टेम हो गयो के। के बेली कोन तेरी खातर, तेरे तो ही काम है, उठ्यो, अर चा पीर नहाईर मिंदर में गई, मेरे तो काम है के, मैं एक ही हूँ के, मेरू छोटकी कनी खाली जागी, जा, बठे उठ जा के। तो बी कने गई, बी कने गई, जन बिने जागे कह बेटा, रोटी पोयड़ी है तो मन झला दे के, जको मैं खा ल्यूं के। के कमाए इत्ता साल मोटोड़े के, अरे मेरे कने गुलगुला भाळे अठे के रोटी पोयड़ी है झला दे मैं खा ल्यूं के। क्यों के तेरी खातर बेली बैठी हूँ के, जो तन दिन गए परांठा पोगे दे दूँ के, काम करके फेर पोस्यूं मैं तो कोनी मन टेम, आई बठे उठ जा। तीसरी कने गई, तीसरी कने गई के बेटा, पानी है तो मने पानी गिलास दे दे, मैं पानी पी ल्यूं के, अर गोली गाली ले ल्यूं, मिंदर में जीसूं के। के मैं तो बेली कोन तेरी सेवा करने के। कमाण वाली बारी तो मोटोड़े के कमायो दोनों जणा, अर अब सेकण ने म्हार कने आगी के। मैं तो पूरी कोनी आऊं के। मेरू छोटी और बैठी है, बठे उठ जा, जा खा ले के। काम करस्यूं मैं तो। अब चौथी कने गई, के बेटा, दिन छिप गयो, अर खाटली डाल दे, गाबलिया बिछा दे, सो जाऊं के। के मेरे कन को खाट, न को कमरा, न कोई गाबा। कित्ता साल हो गया मोटोड़े के धन करती न तन कमाती ने, बठे ही जा के। अर मेरे कन तो आज न कोई काल के। के तो बेटा, मैं फिर कठे जाऊं? तेरे बाप ने तो भगवान संभाल लियो, मन्ने संभाली कोनी। अर अब थे मन्ने चारां ही कह दियो तो मैं कठे जाऊं? के मन्ने ठा कोनी, निकल मेरे घरूं बाहर। बा जागे बारने आगे बैठ गई। अब पूगो महीनो, अर बारने आगे बैठी राम राम करे। राम राम करे जन आपकी सारा खा पी के सो गया, बा तो बारने आगे बैठी राम राम करे। तो बा भगवान की भगतनी, बिन क्यों पालो लागनो और क्यों बा मरे ही। बा बैठी राम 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 करबो करी। दिन उग्यो न बेटो मोटोड़ो टप्यो, मोटोड़ो टप्यो न के माँ तू अठे बैठी के करे? के भाई कठे जाऊं? तैं ही कह दियो, तेरी बुई कह दियो, पूरी कोनी आऊं, बियूं छोटकी कह दियो, बियूं छोटकी कह दियो, छोटकी घरूं बारे कर दी। अब कठे जाऊं भाई, बैठी हूँ बारने आगे, बेटा का बारने आगे रेस्यूं और कठे जाऊं के। के भाई माँ, इयां तो कोनी पार पड़े नी के। अर बारने आगे बैठी है गली के माँ भूखी तिसी, रोटी, के भाई रोटी कठे ही, काल आई रात खाई, अर काल सारो दिन टिप गयो, रात टिप गई, रोटी भाई कणी दी कोनी, खावा में अठे के ही के। फेर चारूं भाई भेळा होया, भेळा होगे चारूं भाइयां समझौतो कर्यो के आपां इयां करां, 2-2 महीना राख ल्यां के। के ठीक है भाई, 2-2 महीना राख ल्यो। तो पुठी मोटोड़े बेटे के चेप दी बिने, तो 2 महीना तो आलो सूको टुकड़ो दियो। बाद में कह भाई आज 2 महीना पूरा हो गया, अर अब तू मेरू छोटिये कन उठ जा। अब यूं छोटिये कन उठ गई, जब 2 महीना बण दिया, किसी दियो भी दी आपकी चूल्हे पक्की, तो 2 महीना पूरा हो गया न कह भाई मेरू छोटिये कन उठ जा माँ, मेरा अब 2 महीना पूरा हो गया। अब तीसरे कन उठ गई, तीसरे का 2 महीना पूरा हो गया, जना चौथे कन उठ गई, के ले भाई अब तू राख मने। चौथे कन उठ गई, तो चौथे का 2 महीना पूरा हो गया, साल तो कोन टिप्यो, मरे बा क्या हुई, अर बिंगा 8 ही महीना होया, 4 महीना बाकी रह गया। अब के करां के, आ तो दूसर फेर आजी आपणे कने के, के इने कुकरी टपाओ के। तो सारियां बहुआं करके एक को, अर के देवरानियां के देख तेरे पीर जाण जी करे तो चाल तने पीर छोड़ आऊं माँ। के माँ तेरो पीर जाणे जी करे? के मेरा तो 2 महीना पूरा हो गया अबे। अर कई दिन पीर रहिया, फेर मोटोड़े कन उड़ जाई, फेर इयां करके 2-2 महीना को नंबर म्हाने आ जिसी के। ए 4 महीना तू पीर लगाइया के। कहाँ भाई उठ जिस्यूं बेटा, पीर तो ले बूढ़ी हो जाए तो पीर की तो रुखावे है। अर भाई उठ जिस्यूं छोड़िया के। के ले ए माँ के, चाल के गाबा गुबा घाल ले, कई दिन रहसी की 4 महीना लगावेगी तू, साल तो पूरो होसी, तेरा गाबा घाल लिया के। घाल के गाबा ले के चाल पड़्यो माँ ने। के बेटा इन्ने किन्ने जाए, तेरे नानेरो तो अठे ही रह गयो के इन्ने ही के, तू इन्ने किन्ने जाए? के नहीं माँ अठे करे नी जके नेड़े पड़े के, और कचेरा चालां आपां इन्ने नेड़े पड़े बन मां करके चंगा। तो दिन छिप गयो, दिन छिप गयो, बठे एक झूंपड़ी, झूंपड़ी मांडेड़ी जको आपके कोई खेतां में बापड़ां की मांडेड़ी, बींगे मां घड़ो पड़्यो वो खाली। तो बीं में पाणी कोनी, पाणी कोनी तो के माँ ईं में पाणी तो कोनी, घड़ो तो पड़्यो है, पण तू इयां कर, तू अठे बैठ जा के झूंपड़ी में, अर मैं तेरे भी पाणी ल्याऊं के, अर फेर आपां आगे चालांगा के। चंगा भाई। बण देख्यो रांद कटे नी हुआ, छोड़ दे। छोड़ के वो तो आप घरे उठ गयो। अर बीने कुण ल्याओ बड़े, कुण जाओ, दिन गे की आड़ी सार दिन अडिकी बापड़ी। हाली बापड़ो खेत में जमींदार कोई काम करो, बींगे ना धियो ना पूतो। बींगे दो हलाई रहेगी, बण देख्यो इत्ती खातर तड़के और आस्यूं, जे वे तो इन्ने मैं सारी ने बाही दूं के। तो जमींदार के लालच हो गयो, वो बापड़ो बाण लाग गयो, बांता बांता अंधेरो पड़ गयो। अंधेरो पड़ गयो न आयो के ले रे झूंपड़ती में पाणी है, वो पाणी गुटको ले ले, फेर तू चाल घरे के। आयो जणा के भाई बूढ़ी माँ तू अठे कुकर बैठी है? के बेटा आ गयो के तू? के कुण आ गयो माँ? के मेरो बेटो के पाणी ल्याण गयो, के बेटो बाटो कोई कोनी, अठे मैं ही बेटो हूँ तेरो। के भाई तू कुण है? के मैं तो भाई अठे हळ बावो हाली हूँ के, अरे गाम को हाली हूँ के। अर तन्ने बेटो छोड़ गयो और वो आपका टाबरां में उठ गयो, तेरे गळूं उतार गयो तन तो के। अर मैं ही तेरो बेटो हूँ और तू ही मेरी माँ है के, चाल मेरे सागे, मैं दो ही जणा। जको मैं के तेरी सेवा करस्यूं, अर मेरी माँ मरगी जो मने माँ ही लाधगी, जको माँ तू मेरे सागे चाल। के ले भाई चाल बेटा, धर्म को बेटो बण गे लेजे, धर्म की माँ बणा गे तो तेरे सागे उठ जिस्यूं। अर बेटा मैं तो मिंदर जाई करूँ। कोई बात नी माँ, मिंदर म्हारे सारे ही है, मैं तने मिंदर ले जाई करस्यां। घरे ले गयो, ले जागे के ले आपणी माँ आ गई। के थे कां नी, म्हारी माँ कोई नी के। के ले कोनी क्यों आए, के फेर पूछ ले सारी बात तने फेर बतास्यूं। एकर माँ ने पाणी पा। पाणी पायो, तातो पाणी ल्या, तातो पाणी ल्याई। अच्छा पग धोया बींगा, हाथ धोया, मुंह धोया, नुहाई, नुहाऊं तो कोनी के भाई अब आथण हो गयो, तड़के नुहास्यां के। अच्छी तरह आपकी बीने बैठा दींदी, गद्दे पर बैठा दे के आपणे के बेड पर के, की कोनी आपणी माँ है के। बैठा दी बठे, चा करके पा दी, रोटी जिमा दी, अच्छा गाबा दे दिया, माँ ने सुणा दी। फेर के अब तो बता दियो। के के बता दियूं, बापड़ी बूढ़ली के चार बेटां की माँ ही, अर के बुढ़ापो बहुत दोरो है, बुढ़ापो बेरी बण जाए के। जको छोटियो बेटो आयो, 2 महीना पूरा हो गया बींगा, जद बन मैं छोड़ गयो। जण मैं ये देख्यो रे बूढ़ी की सेवा कर लिया, के ठा आपां ने बूढ़ी को फळ मिल जाए। जो तू माँ बणा के ही राखी के, तू दुभांत ना करी कदी के। अर मैं माँ बणा के ही ल्यायो हूँ घरे के। के कोई नी भाई, आपां तो सेवा कर लिया के है के। दिन के उठ गए, तातो पाणी कर गए, के दिन चढ़ गयो जद नुहा दी, दूसरा गाबा बदल दिया। के बेटा मैं मिंदर जाई करूँ। के चाल माँ, मैं और काम फेर कर लूँ, तने मिंदर ले चालूँ। मिंदर ले गई, मिंदर में ले जाके धोक मरा ल्याई। नाक न्यूण करिए बापड़ी सारा देवी देवता है। आगे कहे, हे भगवान, इन्हें कोई संतान देई, मैं इंगे घरे परगेस करे है, ओ माँ बणा के मने ल्यायो है, मेरी सेवा करसी, तो भगवान इन्हें संतान देगी झोली भरी कर। तो इयां कह के बहू सुणबो करी, बूढ़ली घरे आ गई। घरे आ गई, का बूढ़ी तो अच्छी है, वो कह कियां, के बापड़ी आपां तो संतान मांग के आई है, के बीने संतान देई के, जो आपां तो इंगा पगां लाग के आशीर्वाद ले करस्यां के। वो कहे, माँ मैं खेत में जाऊँ, अब मने आशीर्वाद दे दे। के जा बेटा, अच्छो होसी मोठ बाजरो तेरे, अन धन ऊं तेरा बखार भरया रेसी, अर उठ जा के। भाई अच्छो कलेव करा दे, जो छोरो भूखो मरे नी, रोटी मोड़े लेके जावे तो टाबर पाणी पी लिया। के ल्यो कर आगे घाल दियो, के आ देखो बूढ़ी अच्छी है नी, के आपां बेटे तांई दया देखी है। तो बीने आपकी नुवा धुवा के रोटी जिमा के माँ ने फेर आई के मेरी रोटी लेके, पहला ना आई के। जिमा जुठा के छोड़ी है, बा तो बूढ़ी तो राम राम करे, बा आपकी बा तो ले खेत में उठगी। अच्छी तरियां दोनों जणा बतलाया, भगवान की दया हुई, बींके नौवां महीने बेटो हो गयो। के ले भाई, आपणे अन धन तो बुखार भरीज गया, अर आपणे बेटो हो गयो, आपां तो माँ ने जित्ते सांस आवेगा जित्ते ही आपां तो पूजा करांगा, अच्छी तरियां की सेवा करांगा, बहुत अच्छी माँ आई है आपणे तो। तो बींगे तो कोई कमी को रही नी। अर बां बेटा के आण लागी नामदारी, नामदारी आण लागी, जणा कहे के माँ अब के करणो है? के मैं कहूँगा ज्यूं कर देगो के? के हाँ माँ करूँ क्यों कोनी? के तेरी तो आसरा बाद मेरे बेटो होया नी, म्हारे कठा हो, कित्ता साल हो गया म्हाने तो नी पुत्रा फिरता ने, के तेरा आसरा बाद होया है, के तू कहसी ज्यूं कर दूँ माँ मैं तो। के बेटा बाहरला बाहरला गाम है नी, इंगा परलो गाम है नी, सारलो नी, वो मेरो ही है के। जो तू मने नूंतो दे देई के, जो अच्छी तरियां तू पार्टी कर देई अर नूंतो दे देई। मेरा बेटा बहू एकला तो आवे कोनी। गाम नूंतो देसी जद बे आवेगा, जद बांगी आँख खुलेगी के। के माँ तेरो पीर कठसी? के मेरे तो याद कोनी भाई, भूलगी मैं तो पीर तो। तो के दे दूंगा माँ नूंतो, के बण तो नूंतो दे दियो। के भाई फलाणे जमींदार के जाट के बेटो होयो है इत्ता सालां हूँ, अर बणे नगर नूंतो दियो है, पण सार सारला गामां ने नूंतो है के। तो सारा उठ गया, सारा उठ गया, जणा बीने तो आपके अच्छी तरियां नुवा धुवा के सोहणी बैठक पर बैठा दी, अर पालणियो मांड दियो, हाथ में जेवड़ी पकड़ा दी, पोते ने हिंडा दिया बैठी। अर सारा ही आवे जका बींको आशीर्वाद ले, बींगा पगां लागे, छोरे ने पीसा दे, बींगा कोई फूलां की माला घाले, कोई रुपयां की घाले। अर सारा कन आशीर्वाद लेके जावे, बे सारा आवे जका ही के। के बूढ़ी माई इने बेटो दिए, इंगे ही बेटो कोनी बापड़े के, इने दे दे। के ले भाई, भगवान दया करेगो, इंगे ही होसी के। बणिया के दियो। ना बेटा जीमण लाग्या चारूं, चारूं बेटा जीमे न जीमता जीमता गा मोरिया बीच में ही रह गया। के अरे या तो आपणी माँ के, आपां तो जाणे मरगी होली, खा गया सी बगैरा, तो बैठी है जीवती के। अण तो बेटो और बणा लियो, रात आ बैठी ठाट ले के। के बेटा थे रोटी जीमो, जीमो क्यों कोनी, थारा मोरिया मुंह कानी क्यों कोनी जाए, बिचाले क्यों रुक गया थारा हाथ? के म्हारी माँ ही इसी, के सागणी हूँ, मरे में क्या हुई, थे तो मरण आली जगह छोड़ गया, पण मैं सागणी, ओ मेरो धर्म को बेटो है के। चार तो मैं जलम्या और पांचवों मेरो धर्म को बेटो है के। अण बेटे मेरी सेवा करी है के। के भाई मेरी तो माँ आ जलम की दिवाली है के, जको मेरे तो संतान पैदा हो गयो, मैं तो निपुत्रो ही मरूं अर के। अच्छा मेरे अन धन ऊं बुखार भरीज गया, अच्छी मेरी गायां भैंस्यां, अर मेरे तो कीं कोनी हो, मेरे घर में ठाट लाग गयो। अर इत्तो मैं रंग चाव कर दियो अर के मैं कठूं ल्यूं, अर मेरी बूढ़ी माँ को आशीर्वाद हूँ मने सारो ही कीं मिल गयो। के भाई जीम तो मेल्यां, पण जीमां जद म्हारी माँ पूठी दे तो। के माँ थाने पूठी कूकर द्यूं, बन मूं ल्यायो मैं तो, अर मैं मेरी माँ ने द्यूं कोनी के। के माँ, के हाँ, के तेरो जी करे के जाण ने? के कोई बात नी बेटा, तू आंतो जांतो रही, मने संभालतो रही, तेरो जी करे जदी तू मने लिए, तेरे कने आस्यूं। अर लेजे है तो मने घाल दे, बना सके बात बांध ले। जणा कह देख, पहल पोत माँ ने उठता ही तातो पाणी झलाओ, स्याळो हुवे तो कुरळो करने चा झलाओ, फेर माँ ने तातो पाणी दे के नुवाओ, मिंदर में ले जाओ, अर अच्छी तरियां माँ ने गाबा परा के अच्छी तरियां रोटी दियो माँ ने, तो ले जाओ, नी से माँ मेरी है, मैं जिएगी जित्ते सेवा करूंगा और मरेगी गति कराऊंगा के। अर थारी माँ है तो आई सेवा करो तो ले जाओ, नी से मैं कोनी घालूं। के भाई अब म्हे आई सेवा करस्यां, अर म्हारे तो भूख आगी, अर तेरे देख तू अन धन ऊं बुखार भरीज गया। पूजा म्हारी माँ सदाई देव देवता की करी, मिंदर ही जावती, अर भाई आछो ही करती, के हे भगवान मेरे बेटा ने अन धन लिछमी चौगुणी दे, बण वे म्हारो राम नीसरियो, म्हे काढ़ दी के। दो-दो महीना में म्हे धाप गया के। अर तन्ने कह कित्ता साल हो गया जो तैं माँ ने राखी, तेरे संतान ही हो गयो के। तो चारूं बेटा ले गए माँ ने, घरे आ गया। घरे आ गया जणा आपके अच्छी तरियां सारा माँ के कन्ने बैठे 2 घंटा, अर पगां हाथ लगावे, आशीर्वाद ले माँ को। तो माँ कह भाई, हे सूरज भगवान, तू अन-धन लिछमी चौगुणी देई मेरे बेटा ने, बेटा पोता को ठाट देई, गायां भैंसां को ठाट देई, अच्छो धीणो देई, अर मन्ने भगवान अच्छी मोक्ष देई, मेरा पिराण सुरगा में जाणा चाहिए के। तो बा तो बिचारी इयां राम को नाम लेती। तो आ भाई बुढ़ापे की कहानी है, थे कोई नाराज तो होइयो ना, के भई म्हारे पर कह दी, बेटा पर कह दी, पोता पर कह दी, मैं तो क्यां पर ही कोनी कही। अर बुढ़ापे की सुणेड़ी कथा कही हूँ थाने, थारो जी करे तो सुण लियो, ना जी करे तो ना सुणियो। अर सुणी सुणाई कही है भैया, मैं जोड़ के तो कही कोनी। अर बुढ़ापे की कथा है, माँ बाप की सेवा करोगा, गऊ की सेवा करोगा तो अन-धन लिछमी पाओगा, अर घमंड में रहोगा तो भैया होवे सो ही खाओगा। राम ही राम है बेटा। मेरी कथा थाने अच्छी लागे तो मेरी कथा सुणियो, मेरो चैनल आगे बढ़ाइयो, अर मैं थाने बुढ़ापे की कथा कही हूँ। राम ही राम।